तो सा हरेंद्र जी, कांई बात बणी है? अरे। कि आज श्रोता ने कंवर साहब और कंवराणी सा री बात रो पांचवों भाग सुणावां। अरे। लारला भाग रे मायने तो कंवराणी सा है जको कंवराणी सा सीधा महाराणी बणिया। हाँ। क्योंकि कंवर साहब है जको बठे परणीजण आळा गांव जान राजा बणगा। अरे। और आज है जको पांचवों भाग बणा, देखो पांचवें भाग में कांई बात बणी, आगे लड़की रे जीवन में कांई घटना घटित हुई है। अरे। कंवराणी सा रे, हाँ। महाराणी सा रे, जको आज श्रोता ने हुणावां हां। अरे। तो श्रोता ने कहणो सा, बड़े लाड कोड ऊं बात ने ध्यान लगार सुणजो। अरे। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट कर जरूर बताजो और नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब कर लेजो सा। अरे। क्योंकि इणूं म्हाने बहुत हेल्प मिलिया करे चैनल रे मायने। हाँ। तो उण टेम रे मायने हरेंद्र जी, आगे पांचवें भाग में कांई बात बणी है। अरे। सिंझिया रा हगळा घर रा हुईगा हा। हाँ। अर आपणे को हगळा ही बड़े कोड हरख मनायो, क्यों बे हमाचार आया कि भाई पावणा राजा बणगा, बाई जी महाराणी बणगा। हाँ सा। अब घर रा हूता न सुबह री टेम दो घड़ी रो झांझरको बाकी रियो। अरे। अर घरां ने तो नींद आयगी, पण बकावटे बाने बाड़े रे मायने थेपड़िया थेपड़ी री थपाथप री आवाज हुणीजी। अरे। आवाज हुणीजती हूता हूता मां न बाप विचार करियो, झझकन उठिया के भाईला बाड़े में कुण है? हाँ। पिताजी उठिया, देखे तो आपणे को झांझरको दो घड़ी रात बाकी। अरे। उण टेम रे मायने देखे तो पत्नी जी कने हूता। हाँ। पतिदेव देखियो रे पति पत्नी हूता हां। अरे। अर बाड़ा में थेपड़िया री आवाज आवे, क्यों बाई जी उठ परा जातरिया बाड़े रे मायने। अरे। अर के पिताजी पूछियो। हाँ। आपरे घरआळा ने, लड़की रे मां ने। अरे। के भाईला आज बाड़ा में थपाथप री आवाज कीकर आवे? हाँ। अण टाइम में पिताजी आळस मोड़न ऊभा विया है। अरे। अन देखर बोलिया, माताजी ने कह्यो, थे हूता हो जण दूजा कुण है? महाराणी जी वेला। अरे। दूजो बोले कुण है? अरे। अन हालां बाने अरज तो करां भाई, महाराणी बणगा न अजे बाड़े में थेपड़ियां थेपे। अरे। अबे घरां कह्यो भाई, आने अर्ज कर करन थाकगा। अरे। पण बाईसा तो आपरो वाद विवाद छोड़े को नहीं। अर थे घड़ी दिन चढ़िया पहली तो उठो ही कोई नी। पतिदेव पत्नी ने कह्यो, बाईसा रे मां ने। हाँ। अर तो थाने तो आपणे को ए चीजां हावे, पण बाई जी ने गलीचपणो हावे को नहीं। अर चूक तो हगळी आपां री ज है। हाँ। अर वे आपणे को अरे। अर आपणे को अपोडी वे। अरे। उण पहला बाड़ो साफ कर देणो। हाँ। पिताजी कह्यो आपरे घरआळा ने, अरे। लड़की रे कंवराणी सा रे माताजी ने, अरे। के बाईसा हूता रहे नी, जित्ती एकदम बोर झाड़ अन घर है, बाड़ो है, साफ कर देणो बाई जी ने, हमें है चीजां हावे कोई नी। अरे। ठीक है नी, आ गलती है आपणी है। हाँ। अर आपां तो भाई कहनी गरीब हां। हाँ। ए लड़की है जको अबे मोटा मिनखां रा घरां में परणियोड़ी है। हाँ सा। पण हमें मोटोड़ा मिनखां रा घरां ठाट बाट हीकती हीकती ही कि आपां तो नॉर्मल हां। अरे। नॉर्मल घर री रहणी सहणी अलग वे। हाँ। राजा महाराजा री अलग वे, तो बाई जी हारे जाई। हाँ। अर बठे रे मोटे ठिकाणे, जणा मोटे ठिकाणे री चीजां हीकी। अरे। अरे वे दोनों ही जणा माँ बाप हाथ जोड़। हाँ। और थेपड़ियां थापता महाराणी जी रा आन पगां पड़िया है। अरे। और गळे गळे कंठे हूँ अर्ज करी। करी। के आइंदा कदी बाई जी चूक वे तो आपरी जूती न म्हारो माथो। अरे। अरे जे आज पछे इण बाड़े गोबर रो थाने खेरो ही निंगे आई जावे नी। हाँ। तो थे भाई म्हाने ओळबो दे देजो, म्हे थारो ओळबो झेलां। अरे। अरे अन्नदाता, आप तो राज री इंछा सूं। हाँ। अरे कोडया होई परा ने काम करो हो। अरे। पण बठीने जमाई सा ने हारिया ने ठा पड़गा नी। हाँ। के महाराणी सा कनूं थेपड़ियां थेपावे तो पछे म्हारी खैर है को नहीं। अर बा बात लोग कोई हुण ली तो पछे माइत कह्यो म्हानो मरणो जाई। हाँ सा। अर आज म्हानो लोही पियोलो जे एड़ो काम करियो तो। हाँ। अब माइत एड़ी सोगन दिराई। अरे। तो ई लड़की तो आपणे को आपरी ठोड़ बैठी ज रीवी। अरे। और आपणे को नीची धूण कर ली। हाँ। और काम करती ज रीवी। अरे। काम चालू राखियो हरेंद्र जी। हाँ। अरे थेपड़ियां थापती थापती ज बोली। अरे। के जे आप लोगां री मनसा महाराणी ने हाँ। हमेशा राजी राखण री वे नी। अरे। तो मने घड़ी घड़ी में महाराणी न राणी नी केवणो, मने म्हारे धुन में म्हारो काम करण देणो। हाँ। मैं तो नीठा टाइम पास करूँ हूँ। अरे। अर थे भळे राणी न महाराणी के परो न भळे मने दुख याद आवण दो। अरे। अर बाने काम काज करता बरजणो नी। हाँ। अर जे वारी अर खीज पछे आपणे को माथा रे नी देवे। अरे। तो इण बात सारू मैं किणी ने दूजी बार नी चेताऊंला, देख लो जो पछे कोला बाई जी री करे। हाँ। अर एकर कह्या नी समझो तो पछे दूजी बार समझावण री भूल है। अरे। भाई एकर थाने केवूं मान जाओ तो ठीक है, पछे घड़ी घड़ी में काई केवूं। अरे। आ कह परा न माईतां रे मूंडे तो जाणे गुड़ दियो है। हाँ। अर हाथ जोड़ माफी मांगता पाछ पगलिया हिरकता आपरे घर रे मायने बड़गा है। हाँ। अब मोटे ठिकाणे रा महाराणी जी आपरी मर्जी रा काम। अरे। अर पाछी जूणी भांत काम रे मांय मगन वेगा है। हाँ। थोड़ी दूर हुई हरेंद्र जी। अरे। अर के बाईसा रा मासी जी हा। हाँ सा। बुढ़ापा में दुख रे कारण शरीर काळो पड़गो। अरे। हैं गांव रा काळी मासी केवता। हाँ। अरे काळी मासी जी रो हंसणो सुणीजियो बाईसा ने। अरे। के महाराणी जी ऊंचो मुंडो कर। हाँ सा। अरे बाड़ रे ऊपरा कर जोयो तो काळी मासी ताळियां पीटती हंसती आवे है। अरे। अरे हंसण ढूकी जको मासी तो ढबी को नहीं। अरे खुदो खुद ही मुंडा रे हाथ दे। हाँ। अरे मासी जी नीठ हंसी ढाबी। अरे। हंसी ढाब परी आपने कुवाड़ कने बैठा न कियो, अरे, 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 देखो थे। अरे। महाराणी जी थेपड़ियां थापे। हाँ। अरे मासी आई परी खने बैठी र कियो, बेटा लोगां रे मुंडे बधायां हुणी। अरे। जको म्हारो तो जीव ही झिलियो को नहीं। मैं होच्यो रे आज हालां जको भाणजी ने आपां हेमाळन आवां। हाँ। अब कने आई परी बैठ परी मासी भाणजी रा मोर थपेलिया है। अरे। अर मोर थपेलता थपेलता ही ठिमर वाणी रे मायने कह्यो। अरे। के उम्र में पहली बार थने देखन म्हारो जीव बेटा राजी हुयो। हाँ। इता दिन हूँ नीठ मैं आपने खूब ऊबीज्योड़ी ही। अरे। अर आज म्हारे हूँ ढबीज्यो को नहीं। अरे देखो थे खूटोड़ा मिनखां मने काळी मासी गिणे। हाँ। तो ही मैं किसा बाने अर समझणा गिणूं। अरे। लोग है जो काळी मासी, काळी मासी करे। हाँ। तो मैं ही लोगां ने हमजणा नी गिणूं कि बाने म्हारी दुख री बात है जिकी ठा को नहीं। हगळा गांवड़ा वास्ते तो मैं एकली ज काळी हूँ। अरे। तो म्हारे वास्ते तो आखी भाई दुनिया ही काळी है। अरे। हैं? हाँ। मासी कह्यो, बेटा, शरीर रे रंग रूप आदमी काळो नी हुया करे। अरे। काळो वे दिल। हाँ। शरीर भगवान ऊपरू रंग चाहे केड़ो ही दो, मायनू दिल साफ है तो आदमी गोरो है, साफ है। अरे। अर कितनी गोरो है, अर मायनू मासी कह्यो, बेटा, मन काळो है नी, हाँ। तो वो काळा में फोरो है। अरे। अर आपने को अलबत थू मने म्हारे जोड़ री अरे। थोड़ी घणी समझणी लागी। हाँ। तो मैं तो पहले ही थने अर आपने को काची जेठ सूं अरे। अर अलगी टाळन राखी। हाँ। मैं कह्यो भाई गांव रा हगळा है जकां री बुद्धि विचार अलग है। हाँ। पण म्हारे भाणजी रो विचार अलग है। अरे। अर छेवट म्हारी पारख है जको मासी कह्यो बेटा कोड़ी हुई को नहीं। पण थू मने लोगां री गलाई अरे। अरे काळी मासी गिणे। हाँ। तो म्हारी जाण रे मायने तो भाई रे आ बात हकरी को नहीं। भाणजी कह्यो मासी मैं थने आड़ी थोड़ी गिणूं। अरे। मैं तो म्हारे माँ रे बराबर। हाँ। अर माँ भी थने बत्ती हमजूं हूँ। अरे। तो अब की आपना कू भाणजी। हाँ। अरे मासी ने चिढ़ावणे वास्ते बोली के मासी। अरे। थाने तो मोजड़ी री पिछाण कोनी, तू डावे पग री मोजड़ी आमी हाथ करे। हाँ। अरे आ तो मोजड़ी है जीवणा पगां री, मने लागे बुढ़ापा में नजरी कम होगी। हाँ। जणा मासी कह्यो, बेटा, म्हारी तो मीट कठी माड़ी पड़ी को नहीं। थारी काळी मासी ने तो हाथ भोरो दिखे। अरे। अरे घणी अकल सूं तो आपने कू हाँ। अरे अपच हो जाया करे। अरे। मने तो इनो डर लागे बेटा, घणी अकल वे नी। हाँ। जणा घणी के आप घणी चीज जीमां जणा बीनू ही थाने ठा है कि शरीर में अपच हो जावे। अरे। और मानूं, मासी कह्यो, बेटा, मानूं कि थारे मायने दूजा मिनखां हूँ अकल घणी ज्यादा है। हाँ। पण म्हारे जित्ती अकल तो अरे। तू 1000 जलम ले ले नी तो ही थामे भेळी वे को नहीं। क्यों मासी कह्यो, तू अजे टाबर है बेटा, म्हारे ठोकरां घणी खायोड़ी है। अरे। अरे म्हारे खेरणी हुयोड़ा काळजा सूं। हाँ। अरे मैं थारे बीखा रो कूंतो कर सकूं। अरे। पण म्हारे बीखा रो लेखो तो खुद धर्मराज ही कर सके को नहीं। मासी कह्यो, बेटा, तू इतनी होच मत कर। मने ठा है गांव रा घर रा किते ही खुश है, पण थारी मायनू आत्मा खुश कोनी। नी है। मैं थारे चेहरे हूँ पहचान कर ली, मैं थारी मासी हूँ। हाँ। माँ बाप हूँ परख नी हुई, पण मासी कह्यो म्हारू परख होगी। हाँ। और मैं परख कर ली बेटा। अरे। पण तू मती होच मन में आ बात। अरे। थारे दुख रो तो मैं लेखो कर लूं। हाँ। पण म्हारे दुख रो लेखो धर्मराज ही करे को नहीं। आ कह चौखळ रे मायने थारे हिया री पीड़ समझवाण वाळो हाँ। म्हारे सिवा और मासी कह्यो कोई नी है। अरे। थारो बहुत ही बड़ो भाग है। अरे। जको भाई थारे दर्द ने एक जणी तो समझे है। हाँ। आ भाणजी देखन बोली, कंवरण सा कह्यो मासी। अरे। गांव रा तो खुशियां मनावे के पावणा राजा बणगा। अरे। बाईसा महाराणी बणगा। हाँ। पण म्हारे दिल री पीड़ ने खाली थे ही समझ सको। अरे। ठीक है नी? हाँ। अर आज पहली कोई जलमियो। अर नी आगे कोई जलमेला। अरे। म्हारी पीड़ ने हमजण आळो। हाँ। अर कोई एक जणो म्हारे अंतस रा आखरां ने बांच लिया वे नी। अरे। तो मैं दुख रा है आडा बळे नी। हाँ। जका भाखरां ने फूमदा ज्यूं उड़ाई देती। अरे। मासी कह्यो, बेटा, थारा दुख ने मैं समझ लूं, पण म्हारा दुख ने कोई नी समझ सके। हाँ। जे लोग दुनिया समझ लेवती नी तो मैं दुख ने फूमदा ज्यूं उड़ाई देती। अरे। पछे मासी जळजळी वे परी। अरे। अर आपने कूं, अर हरेंद्र जी, मासी केवण लागी। अरे। के गांव वाळा तो महाराणी री बधाई सुणते ही बड़ा हरख रे कोड रे मायने बावळा वेगा। हाँ। पण बेटा, मैं कोड में बावळी नी हुई। अरे। अरे थारे दर्द तो भाई है जको हाव थोड़ोक है। अरे। अर अबे म्हारा सूं तो ढबीजियो ही नी गयो। हाँ। जणा मैं ही थारे कने आवणो पड़ियो। अरे। अरे तू माईतां रे सामी रोय रोय। हाँ। अर हार न थाकी नी। अरे। तो ही वे थारी पीड़ा ने नी पिछाण सकिया। अरे। छेवट थने ज माठ झेल परी न काम धंधो पकड़नो पड़ियो। हाँ। मैं थारो मरम है नी। अरे। सुणण सारू तो थारे कने आई हूँ। अरे। पण पहला थोड़ो तू म्हारो दुख हुण ले। हाँ सा। क्यों म्हारो दुख हुणी नी जण थारे आत्मा रो दुख हळको पड़ जाए। अरे। मासी कह्यो, हाँ। थारो दुख तो कीं कोनी भाई, पावणा खाली परीजन रूसन गया है। अरे। म्हारे जीवन री कहाणी सुणी नी शुरुआत। अरे। कीकर शुरुआत हुई जिंदगी री, आज तक कांई दुख दोरो पड़ियो म्हारे शरीर में। अरे। म्हारो दुख हुणी जणा तू हगळो ही थारो दुख है जको भूल जाई। और आ संसार री सच्चाई है हरेंद्र जी। हाँ। आदमी केड़ो ही दुखी वे। अरे। और अगले रो आपां दूसरे रो आपो ही बत्तो दुखी देखां नी। हाँ। जणा कह नी के भाई औरों का दुख देखा तो मैं अपना दुख भूल गया। अरे। आपां दूजे ने आपणो बत्तो दुखी देखां नी, जणा आ इंसान है जको कह मन में होच ले, भाई आपां कठे दुखी हो, इणो दुख देखां, जणा आपणो कीं है ही कोनी। अरे। दुख ने देख कर इंसान मतलब दुख ने भूल जाया करे। हाँ। तो देखो मासी आपरो कांई दुख बतावे भाणजी ने। अरे। अब देखो हरेंद्र जी, मासी दुख बतावण लागी है। अरे। अर केवती वो मासी ने आपरो पुराणियो दुख रो दिन याद आया है। आया। अब आ भाणजी तो आपने को कंवराणी सा महाराणी सा तो खने बैठगा है। अरे। अर मासी दुख बतावण लागी तो इता रे मायने मासी रे आंख्यां रे मायनूं आंसुआं री पहला तो बरसात होण लागी है। हाँ। अर पछे मासी रो एकदम गळो रुक गो। अरे। अर आगे बोलण सारू मासी जी घणा ही खपिया, पण मासी जी हूँ बोलीज्या को नहीं। अब बोलीज्या कोई नी, आपने को हरेंद्र जी शरीर है जो मासी रो धूजण लागो है। हाँ। अर मासी जी है जठे बैठा जठे ही घुळगा। अरे। हाथां पगां रे बांयटा आवण लागा। अरे। अने महाराणी जी जाणती हा के भला मासी जी ने अमूजणी आवे है। आवे। अबे गोबर थेपड़िया थेपण आळा हाथ है जको उठन खटाखट हाथ धोया है। धोया। अर हाथ धोई परा अर मासी जी री अमूजणी मेटी, पाणी रा छापका दिया मुंडा माथे। हाँ। अर मासी जी ने तैयार करिया अर मासी जी भचकत इतरा पाछा गुड़ियोड़ा बैठा हुआ है। अरे। अर हाथां री मुठिया भींच परा। हाँ। अन बोलण सारू खपिया। हाँ। पण मासी जी हूँ बोलीज्या कोनी। अरे। मासी जी कह्यो, रे बेटा, थोड़ी दूर तू दाबा मसळो नी करती। हाँ। अर जे वो हाँ निकळ जावतो नी तो बढ़िया रहतो, जे कोई इण काया हूँ म्हारो लारो छूट जातो। अरे। अरे बेटी, म्हारे जैड़ी निर्भागणी तो मैं होचूं। हाँ। के भाई दुनिया में होध्योड़ी नी लाधे। अरे। पण करूं कांई, एड़ा जको निर्भागी दुखी वे नी। हाँ। जकां नूं बेटा मौत ही कानो ले लेवे। अरे। मैं होचूं मौत आ जावे तो भाई शरीर तो छूट जावे। हाँ। तो आ बात के हरेंद्र जी मासी री आंखियां बड़े जलजली वेगी है। अरे। अन महाराणी जी बांरे पगां रे माथे माथो निवाय। हाँ। अर बोली, मासी, तू म्हारे वास्ते जन्म देवण आळी मां हूँ बत्ती है। अरे। अर म्हारा बहुत ही बड़ा भाग है। हाँ। जको तू मने बेटी केन बेटी रे नाम हूँ तो बतलाई। अरे। ए घर रा तो ब्याव हुया पछे कंवराणी सा न महाराणी सा रे टाळ बतलावे को नहीं। अर मैं तो अठे री अठे ही जेड़ी री जेड़ी हूँ, मने तो कीं जिंदगी में कीं फर्क लखावे को नहीं। पण घर आळा तो कंवराणी सा न महाराणी सा टाळ बतलावे कोनी। अरे। अर तू मने बेटी केन बतलाई नी। हाँ। इणूं है जको मासी म्हारी आत्मा एकदम खुश वेगी। अरे। अन म्हारे वास्ते इणसूं लांठा कोड री न हरख री कोई बात दुनिया में दूजी नी वे सके। हाँ। अर तू म्हारो अर बेटी रे उनमान लाड करे। अरे। तो पछे मैं महाराणी रा दुख ने फूतरका जितो ही गिणूं को नहीं। अब आ लड़की कह्यो, मासी। अरे। अर तू म्हारो बेटी हूँ बत्तो लाड राखे नी तो हियाळी हूँ बतलाई नी। हाँ। जणा एकदम म्हारी आत्मा खुशी वेगी। हाँ। जणा मासी केवण लागी, बेटी। अरे। म्हारे बीका री रामायण तू सुणे नी। अरे। तो सुणती सुणती रह जावे। हाँ। अब तने हाथ जोड़ म्हारी इत्ती ज विनती है। अरे। के थू लोगां रा गपोड़ां रे माथे गिणती मती करजे। अरे। क्यों, दुनिया रो काम है कहणो। हाँ। दुनिया रे कहणा माथे जे इंसान बेवे और दुनिया री बातां हुणे तो एक दिन ही मिनख रो जीवारो वे को नहीं। इणा वास्ते दुनिया री बातां माथे विश्वास मती करजे। अरे। जे थारे अर सामी सपना में ही झूठ बोलूं नी, हाँ। तो मने अगले जलम पाछो ही जमारो एड़ो ही मिले। अरे। अर बेटी, जिण भांत थू अणचीती एकदम कंवराणी बणी नी, हाँ। उणी भांत एक दिन मैं ही अणचीती बींदणी बणी। अरे। अरे यूं आ मत जाण, हाँ। के थारी काली मासी जलम सूं एड़ी काली ही। अरे। अरे एड़ो उणियारो म्हारो हो को नहीं। अरे भगवान कूड़ नी बोलावे बेटा। हाँ। हाँ, थारे जेड़ो तो कांई ठा, इतो फूटरो रंग रूप तो कोनी। अरे। पण काली मासी रूपाली कम ही को नहीं। मने भगवान बहुत अच्छो शरीर दियो, बहुत अच्छो रूप रंग दियो हो। हाँ। और वां दिनां रे रूप री ओपमा याद करूं नी, अरे। तो बेटा म्हारे माडी हंसी आ जावे। अरे। पण बेटी, ए वगत रा मानणा तो वगत रे माथे ज उघड़िया करे। अरे। अर मैं कहूं जकी नी बात ने ध्यान लगार पूरो विश्वास कर हुणजे। हाँ। के वगत परवाण अर म्हामें बालपणो आयो हो। आयो। अर ज्यां दिनां टाबरपणे मैं छोटी ही। अरे। अर छोटा छोटा ढूलियां रमती, रोज ढूलियां रा ब्याव करती, घणा कोड करती ही। हाँ। बां ई दिनां एक दिन म्हारो अणचीतो ब्याव वेगो। अरे। अरे ढूला ढूलियां रे ब्याव री गळाई मने ब्याव रो अणूतो ही कोड वियो। वियो। अरे बेटी, उण वगत 7 बरस री मैं बिल्कुल अबूझ छोकरी ही। अरे। किता बर री? 7। मासी कह्यो, हाँ, 7 बर री जी, उण टेम रे मायने म्हारो ब्याव वेगो। हाँ। अरे मैं कोड नी करती तो पछे कांई करती? अरे। 7 बर टाबर ने कांई ठा ब्याव कांई वे, शादी कांई वे। अरे। पण ब्याव वियां रे 3-4 बरसां रे बाद रे मायने। हाँ। अरे म्हारे हथणियां छोरियां मने चिड़ावण लागी नी। अरे। जणा म्हारे थोड़ी थोड़ी बात समझण में आयगी। आयगी। अर मैं ही होळे होळे हंको करण लागी ही। हाँ। अर म्हारी साथणियां म्हारूं मिसकरियां करती ही। अरे। जणा मने भी थोड़ी थोड़ी लाज आवती ही। हाँ। अर वाने मने आवतो जेड़ो मैं वाने जवाब देवती ही। अरे। आ बात केवती हरेंद्र जी मासी अर मुळकणे वास्ते घणी खपी बाळपणो याद करन। हाँ। पण मासी जी मुळकीज्यो को नहीं। अर भळे आंख्यां मूं मासी जी रे आंहू आया हा। हाँ। एक ऊंडो निसकारो न्हाकती मासी बोली। अरे। के बेटी, बेमाता रे हाथां लिखियोड़ा है लेख नी। हाँ। आ एक मोटी मिसकरी है। अरे। अर वा हाल तो अजे बाकी है। हाँ। जिण भांत एक पगवाड़ा रे पछे थने अर काना कंवराणी सूं महाराणी होण री आ हमाचार बधी आई नी। हाँ। थारे तो चोखी बधी आई। अरे। के भाई इतना दिन तू कंवर साहब कंवर पद में हा जणा कंवराणी वाजती। हाँ। अर कंवर साहब राजा बण गया जणा तू सीधी महाराणी बण गई। अरे। तो थारे तो आया शुभ समाचार। हाँ। बहुत बढ़िया, कोई भगवान तने आगे आगे बड़ी बड़ी बणावे और भगवान थारे जीवन में खुशियां लावे। अरे। पण बेटा, हगळां रा भाग एड़ा वे को नहीं। मासी कह्यो, म्हारे हमाचार आया जको हुण तू। हाँ। थारे तो परणीज्यां रे एक पगवाड़ा रे बाद रे मायने काना कंवराणी महाराणी होण रा भाई समाचार आया। आया। अर लोग आया, इन बधाई दीवी। दीवी। उणी बात बेटा म्हारो एन मुकलावो उनाळो हो। हाँ। तो मुकलावा हूँ आपणे कूं। अरे। 9 दिन पहली ज। हाँ। अर सुणावणी आयगी। हाँ। अर म्हारा पति देव हा जका ने निकालो आयो। अरे। निकाला री मांदगी सूं भाई बांरो सरगवास हो गियो। अर आपणे कूं बेटी। हाँ। धणी रो मरणो कांई चीज विया करे। अरे। उण वगत मने इण बात री अंकई होजी ही को नहीं। क्यों, मैं तो बाळपणे रे मायने ही। हाँ। अर म्हारो मुकलो वेणो, उणूं 9 दिन पहला पति रो स्वर्गवास वेगो। वेगो। पण टाबरपणा में या बात री ठा ही कोनी। अरे। जे घरवाळा ने रोवता नी देखती, हाँ। तो मैं आ बात सुणने ही लाज हूँ घांटी नीची कर लेवती। हाँ। पण माँ ने आपणे को ठंडा सा देवती देख। अरे। और मने मती रोज है जको आ जावतो। अरे। धणी रे मरण रो मने इतो सोच नी वियो। हाँ। जितो आपणे को 12 दिनां पछे मने बेस बदलणो हुयो। अरे। क्योंकि म्हारो जको बेस हो नी बो ही बदल दियो। अरे। अर बाल विधवा रो रूप बणाई दियो। अरे। उण दिन मने घणो ही आपणे को आड़ो लियो। हाँ। के भाई मने एड़ो हुगलो बेस मती पेरावो, पण मैं तो बाळपणा में ही। अरे। पण म्हारो वो आड़ो लियोड़को आड़ो ही पार पड़ियो को नहीं। अर आपणे को घरआळा कियो, बेटी तू हाव साची मान जा। अरे। अन मैं रात रा छाने छाने अच्छा अच्छा कपड़ा पेरती रात रा। हाँ। घर रे मायने झूंपड़ा में। अरे। अर एक दिन एड़ो मामलो हुयो, पीळो कसुमल पोमचो ओढ़ियोड़ो। अरे। अन एकर मैं भूल रे मायने हुयगी ही। हाँ। अर हुतोड़ी ने माँ आन मने जगाई। अरे। ए रोवता रोवता म्हारी माँ मने समझायो के बेटी, एड़ा पागलपणा नी करणा। अरे। अरे दुनिया घणी घणी बातां बणावेला। अरे। अर बेटी, माँ रे उण दिन पालिया पछे तो मैं आज तक बेड़ी भोळप कदी करी को नहीं। माँ कह्यो, बेटा, थारो रूप अलग है। हाँ। ओ ईज रूप राखणो, एड़ा पीळा पोमचा नी ओढ़णा। अरे। अर आपणे कूं पति रो सरगवास हुयो। हाँ। तो ही सासरो तो आपणे कूं बाकी हो। हाँ। जिण दिन सासरे बीर हुई, अरे। उण टेम में म्हारी माँ मने बातां भर भर, हाँ। अन म्हारा सूं मिली, अरड़ा अरड़ा कूकी। अरे। लोग केवता के उण दिन सूं ही माँ रो तो जीव हीज उपड़गो। अरे। क्यों आज इण रूप में बेटी ने विदा करे सासरे जणा पति देव तो पहले ही स्वर्गवास होगा। होगा। और विधवा रूप रे मांय सासरे मेले जणा माँ रो तो जीव उपड़े ही जे के बेटी जन्म संसार में कांई देखियो। हाँ। अर बेटी, मरणो जीवणो तो हाथ री बात है को नहीं। पण भाई आपणी संसारी रीति है। अरे। अर धणी रे गया ने बाद में संसार रे मायने पत्नी अच्छा कपड़ा नी पहर सके। हाँ। अच्छो रंग रूप नी कर सके। अरे। और बे चीजां हमें मने सब बुढ़ापा में जाण पड़ी। अरे। पण नी तो मने कोई आपणे कूं बाळी। हाँ। अर नी मने एक दिन रे मायने मैं बूढ़ी हुई। हाँ। जे बेटा खत्म हो जावती। अरे। तो सही रहतो। हाँ। अर आपणे कूं पण म्हारूं मौत ही नेड़ी आई को नहीं। अर जे धणी रे साथी जवानी में खत्म हो जावती। अरे। तो इण शरीर हूं म्हारी जिंद तो छूट जावती। हाँ। पण यूं हो रे हास मासी रे भाग रे मायने दुख हूं छूटणो लिखियोड़ो को नहीं। जको दुख लिखियोड़ो वे, जको बेटी भोगणो पड़े। देखो मासी आपरो हरेंद्र जी दुख बतावे। हाँ। और कह्यो, बेटा, लिलाड़ माथे हाथ लगाई। अरे। अर बले मासी खिलखिलान हंसी है। हाँ। अर बोली, बेटी, तू हाल टाबर है। अरे। थने घणी घणी बातां। हाँ। अर बताऊं तो बेटा मने लाज आवे। आवे। तू होळे होळे मती हगळी बातां समझ जावेला। हाँ। जकी बातां बतावण सूं समझ में आवे। आवे। थने वे ही बातां बताऊंला। अरे। अर जकी बात मते समझणी री है। अरे। बिने थू दिन परवाण मती समझ जाजे। हाँ। धणी रे आपणे कूं खत्म हुया नी। हाँ। जिण मिनख रे कारण म्हारो अर काली मासी नाम पड़ियो। अरे। उण रो नाम तो मैं मरिया ही जीभ माथे नी लऊं। हाँ। के भाई जको म्हारो नाम कुण दिरायो? अरे। वो मैं थने नी बताऊं। अरे। बे म्हारो नाम काली मासी दिरायो, बाकी म्हारो जलम रो नाम काली मासी हो को नहीं। ओ नाम चावो करण सूं मने हाचाणी। हाँ। अर भाई पाप लागे। अरे। ओ नाम बतावण रे साथ ही। अरे। अर आपणो धर्म अन आपणी हगळी परंपरा रो यानी जको जड़ां मूळ मासी कह्यो विनाश हो जावे। अरे। लोग है नी। हाँ। बाग धणी ही झूठी। अर आपणे कूं मोटी, आपणे कूं लोग है जो अटकळां लगाई। लगाई। पण वे हाल ताई अर हाचे नाम रो भेद ही जाण सक्या को नहीं। सासरे गी बठे सासरे में नाम पड़ियो काली मासी। अरे। बठे रा सासरे वाळा गांव वाळां ने अजे तक ठा कोनी के म्हारो जलम रो असली नाम कांई है। हाँ। अरे मैं सासरिया कित्ती आपणे कूं कह्यो काजवियो। अरे। तो ही मैं म्हारो नाम बतायो को नहीं। अरे घणे कह्यो, घणे काजवियो, पण मैं म्हारी हार मान ली। हाँ। पण मैं आपणे कूं जिंदगी हूं हार मानी को नहीं। हाल ही थारी काली मासी रे मायने 20 हाथियां जितो बळ है। हाँ। पण भाई लुगाई रो बळ, लुगाई रे ज काम आपणे कूं नी आवे। अरे। इण बळ रे उपरांत ही मैं आ बात कहूं। हाँ। के लुगाई सूं निबली तो अरे। संसार रे मायने कीड़ी नी वे। हाँ। बेटी, थारो गुमान किणी भाव टिकेला कोई नी। अरे। जे टिक जावे तो काली मासी रो आपणे कूं बिगड़ियोड़ो जमारो ही पाछो सुधर जावे। मासी कह्यो, बेटा, तू मोटियार है। हाँ। और मोटियार जवानी रे मायने ही तू काले ही कर दी। अरे। अर जवाई सूं तने इण हिसाब बातां नी करणी ही। अरे। थारी शादी हुई। हाँ। तो भाई पति री गलती वे चाहे नी वे, थने निपजावणो हो। अरे। प्रेम भाव मासी मलवासर हमजावे बेटी ने, सीधो तो कीकर कहवे। हाँ। असर वो समझे बेटी, कितनी ताकत वे नी शरीर मायने तो ही लुगाई कीड़ी में निबळी हुया करे। अरे। अब कीड़ी हूँ तो छोटी कांई चीज वे? हाँ। मासी दृष्टांत देन बतावे भाई, लुगाई कितनी ताकतवान वे नी। हाँ। तो ही बीने पति रे सामी ताकत अजमाइश नी करणी चाहिए। अरे। पति रे सामी जको निवन स्त्री चले नी, अरे। उण रो ईज हमेशा मान सम्मान रिया करे। हाँ। अर तू बेटा क्यों बे छोरियां कनूं मासी समाचार तो हुण लिया। अरे। के भाई बाईसा है जको परणीज्या पण जवाईसा ने आपने को जचे ज्यूं बोलिया करिया काजबिया। हाँ। अर उण रे बात रे माथे री कर परा नी जे आपने को पावणा है जको आपरे गांव है जको पधारिया हा। अरे। आ मासी आगे देखन बोली हरेंद्र जी के बेटा कड़िया कड़िया हणी म्हारा बाल। अरे। अर थारे कैसे नी, थारे कैसे ही म्हारे बता। अरे। अर आपने को पिताजी, अर आ ठा पड़ी। अरे। तो आपने को पिताजी बहुत है जको आपने को अर मोड़ा घणी पड़िया। अरे। अर पिताजी जावती बेळे मने कह्यो हो। अरे। के बेटा ध्यान राखजे। अरे। तो बा काली मासी जको जात री ब्राह्मण ही। हाँ। और कह्यो बेटा आपणो ब्राह्मण नो जमारो है। अरे। और ध्यान राखजे। हाँ। माँ कह्यो बेटी इण री ठोड़, अर 9 महीना पेट रे मायने हाप पाळती तो हवळ हो। हाँ। अर माँ नाडी रे मायने डूब मरती। अरे। बेटी, हाँ। म्हारी आ सीख जलम जलम याद राखजे। अरे। के रूप अर जवानी रो सार, हाँ। नाव फगत ओईज है। अरे। के नवे मानखा रो आपरी कूख रे मायने पोषण करे। अरे। पण सासरिया री, पीवरिया री, हाँ। अर आपणे कुळ री लाज बचावण सारू मने म्हारा हाथ, अर आपणे कूख रे जीव रो कूख रे मायने विनाश करणो पड़ियो। करियो। अर मैं घणाई हाथ जोड़िया, हाँ। घणाई पग पकड़िया। अरे। अर के भाई आ बात मत करो। हाँ। पण भाई मामलो बैठो को नहीं। इण टेम रे मायने भाई के तो भगवान जाणे। हाँ। अर आपणे को घणी मने सासरे रे मायने दुखी करी, करी। परेशान करी। अरे। अर लेन देन करी, पण तोई मैं किणी कीं कह्यो को नहीं। तो मासी कह्यो, बेटी तू दाई पड़े ज्यूं, अर आपने को मने कहजे। हाँ। मैं तो आपने को उण काम रे मायने। अरे। अर नटी जको नटी। हाँ। अर पाछो हुंकारो भरियो को नहीं। कामड़िया सूं मार खाई खाई। हाँ। म्हारो डील लीलो छम पड़गो। अरे। पण तो ई सेवट म्हारा हाथा पगां झाळ मांडणी मने। अन म्हारे बाटकी आपने को ऊंधाई। अरे। पण मैं जोर कांई करती। हाँ। अर आपने को, क्योंकि जिणो छोटी अवस्था रे मांय पति जातो रे नी, हाँ। बिने घणा घणा दुख झेलणा पड़े। अरे। अरे मासी रे भळे दूजी वार अमूजणी है बातां करी जणा आय। पण इण वार महाराणी उणरी अमूजणी तोड़ी कोनी। हाँ। थोड़ी दूर उपरांत मती अमूजणी मिटी मासी री। अरे। अरे मासी आपने को। हाँ। अरे सुख रे खत्म वेणे रो पड़ियो। अरे। अन पछे उबासी खान केवण लागी, बेटी। हाँ। मने हगळा ई काळी गिणे। अरे। इणरी तो मने गिणरत मैं नी करूं। हाँ। पण मने गांव रा कई जणा डाकण केन माने। हाँ। जणा मने अणूती चंडाळी छूटे। अरे। अरे कोई केवे के आ टाबरां रा काळजा चाटे। हाँ। कोई केवे के आ डाकण है इणी निजर लागे। हाँ। अर म्हारे लाड करिया पछे टाबर जीवे कोनी। अरे। मैं किणी टाबर ने ऊंचाई लूं नी। हाँ। तो उणां मायत है जको पहले ही हाथों में खोई ले रहा है, इने कुड़ पगी रे हाथ रे मांयने कीकर दियो के। अरे। मैं किणी री गवाड़ी रे गळा कर निकलूं नी। हाँ। तो लोग है जको मावां ऊपरा कर आपरे टाबरां ने लुकाई लेवे। अरे। उण वगत थारी काळी मासी रा मन रे माथे बेटा कांई बीते। हाँ। इणरो थे हगळा मिनख कदी ठा नी लगा सको। अरे। क्यों हगळा केवे भाई आ छोटी उम्र में इने हिसाब वेगी। हाँ। अर इण वास्ते जको भाई रे इने हळगी राखणी। अरे। क्योंकि आ शुभ नी है। हाँ। अब कियो बेटी तने सुणिया अचुंबो वेला। अरे। के कई बड़ा सपना रे मायने जंजाल रे मायने दीखे के दुनिया रा हगळा टाबर म्हारी कूख सूं जलमियोड़ा है। हाँ। पछे कीकर मैं म्हारे टाबरां रा काळजा चाट सकूं बेटा? अरे। अन म्हारे हाथां मैं कीकर बांरी मौत कर सकूं? हाँ। अर थारी काळी मासी रा अंतस हाल ताई इता संत है। अरे। के किणी मरियोड़ा टाबर ने खोळा रे मायने ले लूं नी। हाँ। तो वो जीवतो हुजा, इती सती पतिव्रता नारी रो वचन हुया करे। हाँ। खत्म होयोड़ो बाळक दे दे नी सती पतिव्रता रे खोळा में तो जीवतो हो जा। अरे। पण गांव रा ने दुनिया ने इण बात रो विश्वास हवे को नहीं। का कई हरेंद्र जी के अब की महाराणी फेर मासी रे पगां हाथ लगा कह्यो। अरे। के थू ओ विश्वास राख के थारी काळी मासी। हाँ। अर आपने को भाणकी कदी थारे इण सत रे माथे अभरोसो नी करे। अरे। आ राजकुमारी कंवराणी कियो, मासी चिंता मत कर, म्हाने पूरो थारी बात रो भरोसो है। अरे। के थारी आत्मा में गलत चीजां को नहीं। तो मासी भळे आपने को रोवण ढूकी है। अरे। अर जावे इण वास्ते भाण की मिसकरी रा भाव कयो। हाँ। के थारे दुखां लेखां अरे। अरे सामी तो हाचाणी भाई महाराणी हूँ। हाँ। पण मैं ही म्हारे मायने कीं मीन मेख नी है। अरे। पण मासी तने काळी केवण वाळी हगळी दुनिया। हाँ। म्हारी जाण में काळी है। अरे। अर भोळी है। हाँ। ठीक है नी, तू तो बहुत सती स्त्री है। अरे। अरे माथा रे मायने काज किणती मासी केवण लागी। हाँ। के मैं तो थने भिड़ता ही आ बात दर्शाई दी। अरे। के तू मने आपां ने अब हरा मती। हाँ। मैं सब समझूं हूँ। अरे। म्हारी रामायण री छुटपुटी कड़ियां थने बताई। हाँ। इण सूं म्हारो जीव है जको बेटा हळको वेगो। हाँ। मैं आई तो थने थावस देवण वास्ते ही। अरे। पण बिचाळे म्हारो ही है नी जको रासो बिगड़गो। अरे। अन म्हारो रासो छेड़ दियो। हाँ। लोग काळी केवे नी तो ही मैं काळी थोड़ी पड़ूं। अरे। थोड़ी घणी तो आपणे को कालाई रो भेळ तो मामी है। आ बात मैं आछी तरे जाणूं हूँ। अरे। पण काळी नी वेती तो अर उणी दिन मर जावती। हाँ। अर पण यूं म्हारा सूं दूणी बधी थी। अरे। तू तो म्हारू ही दूणी बाधी ली है। हाँ। अरे मैं ही आपणा को मनागना मिनख रा जाया मूंडा आगे हार नी मानूं। अरे। तो थू हार मती मानजे। हाँ। अर जे कंवराणी होवण रे गुमेज रे मायने कंवरा पग झाल। हाँ। और माफी मांग लेती नी। अरे। तो थारे सुखां री कदी माठ ही आवती को नहीं। पण बेटी असली सुख तो मन रो सुख है। अरे। सातरे पके बंधण रो दुख दुनिया रे मायने सब सुख हूँ घणो बत्तो हुया करे। अरे। चिंता मत कर, तू सच्चाई रे मायने है, मासी कयो। हाँ। अर इण दुख आगे बापड़ी, अर मोटी मोटी दुनिया रो सुख है नी, वोई कीं नी है। अरे। सच्चाई दुनिया में बड़ी है। हाँ। पण थारा माईतर गांव वाळा इण कारण थने अर भाई मान नी करे। अरे। वे तो इण आपणे को होचे के भाई आपणे आयन राजकुमार तोरण बांधियो। हाँ। उणो कोड मनावे। अरे। ओ वारो बिल्कुल अबूझपणो है। हाँ। इण अबूझपणा आगे थारा भाई दुआ के नहीं, बे कीं बात ने गिणे को नहीं। अर बे कीं बात ने नी समझे। अरे। दुआग देवण री बात जाणता थकां ई जद, अरे, अर सभा करी, खुशियां मनाई। हाँ। जणा तो कीं बात केवे जेड़ी को नहीं। अरे नीठ म्हारी रीस रे माथे मैं आंकस राखियो बेटा, ए बातां हुणी जणा मासी कयो। हाँ। लारली हगळी बापना को रातां म्हारो दुख भूल। अरे। अर मैं थारो होच करूं। हाँ। अर महाराणी री बधाई सुणिया तो म्हारे एडियूं चोटी है जो मासी कयो झाळ झाळ उठ गई। हाँ। अर जे थुई गांव वाळा रे आपणा को जमाना री वेती, अरे। तो थुई बधाइयां बेंचती। हाँ। अर बातां सुणन हरख मनावती। अरे। लोग मने आपणा को डेली। हाँ। अर आपणा को मुंडा मुंह आवे ज्यूं केवे। अरे। ठीक है नी, हाव पागल जाणे। अरे। पण थारे गळे हाथ बेटी। हाँ। अन म्हारे आपणा को गळे रो, आपणा को भोरो ही नी रियो। अरे। सब रकम भाव मैं ही जेको बेंच दी। हाँ। अरे एक ही खारक पतासा वास्ते मैं हाथ नी मांडियो बेटी। अरे। 100 हाथियां रो करार राखता थकां ई जको काम नी कर सकी नी। हाँ। वो काम थारे हाथां पूरो वेतो देखियो। अरे। तो म्हारे तो आणंद रो कोई पार ही नी रियो। हाँ। एड़ो लखायो के जाणे मैं खुद थारे मिस नवो अवतार लेई परी जलमी हूँ। अरे। पण तो ही घड़ी घड़ी म्हारो आपणा को गाढ़। हाँ। अर ताणिया खावे है। अरे। के लुगाई रे जमारे कीकर ओ हाच पार पड़ेला। अरे। बेटा करड़ाई तो कर ली तू कंवर साहब, पण मैं पार कीकर पड़ी? हाँ। लुगाई रे साच रो अर कांई आपणा को आपो है। अरे। बा खुद जलम सूं ई आपणा को पांगळी है। हाँ। तो पूछे उणा अंतस रे मायने बसियोड़ा साच कीकर दुखां रो हेमाळो तू लांघेला। अरे। हिमालयो पार करणो और दुख ने लांघणो मासी कयो बराबर है। अरे। तो हरेंद्र जी भाण की बीच में बोलण सारू। हाँ। अन मुळमुळाई आपणा को के हाँ मासी, हाँ। बात तो सही है। अरे। अर आपणा को मासी ने ढाबण लागी है। अरे। और धीरप सूं कियो, तू म्हारी हगळी बातां सुण बेटी। हाँ। कई बरसां सूं म्हारे हिवड़े बसिया साच ने वाणी नी मिली ही। अरे। अर थां तो बिखरियो तो पछे म्हारो पाछो जुड़ेला कोनी। हाँ। अर थारी काळी मासी ने एड़ी काळी करण रो तो मौको फेर कद आवेला। अरे। थारी बातां सुणिया मने पहली बार ओ विश्वास वियो। हाँ। के धरती सूं साच रा बीज हाल तांई गायब हुया को नहीं। अरे। आज तक की थारे जैड़ी लड़कियां है सतही माथे। अरे। और मने तो बेटी इण जमा रे पांवडे पांवडे हार मानणी पड़ी। हाँ। पण थारे मिस मैं पाछो हगळो बदळो लेऊंला। अरे। अन मरियां पहली एकर म्हारे हाथ तू जीत रो डंको बजावणी चाहूं। हाँ। जे एक पलक वास्ते अर कोख रे जाया रो उणियारो निरख लेवती नी। अरे। ठीक नी, देख लेवती नी। हाँ। तो पछे पिछतावो नी हो। अरे। पण भाई हमें नवो मानखो जलम लेवां जणा ए चीजां देखां, पति तो हार एक गयो, पहले जाता रिया जणा भाई औलाद रो उणियारो कीकर देखां। अरे। अर थू ओ वचन करियो भाई म्हारे पुत्र वे जिणूं मैं पति रो बदलो लेऊं। अरे। अर आपणे को ए बातां भगवान पार करी। हाँ। पण दुष्टी म्हारी एक ही बात नी सुणी बेटा। हाँ। अर दुनिया रो सिरजण करण वाली हरियाली कूख रे मायने मैं म्हारे ही हाथां, अरे भाई, ओ काम नी कर सकियो, हमें अगलो जमारे वेई। अरे। अर मासी ने भळे अमूजणी आवण लागी हरेंद्र जी। हाँ। अर दांत किटकिटाय ने हैंठी आपणे को अरे। रेवण सारू घणी खपी। अरे। हाथां री मुठियां भींच परी। हाँ। अर अठी उठी हिलाई परी ने पूरो जोर लगार आंख्यां फाड़ी। अरे। अर मासी एकदम बाको फाड़ियो है। हाँ। अर पछे आवेस सूं जोर धमाधम छाती कूटण लाग। ये। तो बेटी कई बरसां सूं एक मंत्र सारू। अरे। जे पार पड़गो नी। हाँ। एक ही फूंक रे मां की आखी दुनिया रो विनाश कर दूंला, मासी कह्यो। अरे। तू मने मामूली मती जाणजे। हाँ। जिण दुनिया री जोरावरी रे कारण हाँ। एक मां री कूख ने अरे। अर आपणे को मसाण बणाणो पड़ियो है। अरे। तो उणने म्हारो बस पूगे तो जीवतो ही मैं नी छोड़ूंला। अरे। ठीक है नी? हाँ। भाई आज म्हारो पूरो जमारो है जको डूबो है। हाँ। मासी कह्यो, मानखो जमारो फेर फेर थोड़ी मिले। अरे। अरे अठीने आपणे को काली मासी रो केवणो वियो। अरे। अरे अठीने दाखल करता पिताजी रो गरजणो हुयो। अरे। अरे पिताजी कह्यो, ए छोरी ने कांई हिकावे तू? हाँ। हैं? अरे। अरे बस्ती रा कई टाबरां ने खायगी। हाँ। हाल थारो जीव नी धापो जिको तू हमें म्हारे छोरी ने हिकावण आई है। अरे। काली मासी ने कह्यो। हाँ। अरे आखी आखी दुनिया ने आपणे को गटकावणी चावे। अरे। अरे तू अठूं जाती रह, तू ऊभी मती रह। हाँ। अरे भळे कदी गळी रे मायने देख ली तो बात ठीक है को नहीं। पिताजी ने रीस आई। अरे। अरे गोबर भरिया हाथां सूं बेटी पिताजी सामी ताचकी। अरे। अरे आकरा सुर रे मायने किड़कावती बोली के खबरदार है जको मासी ने कीं कह्यो तो। अरे। आगे एक ही आखर मुंह नी निकलणो चाहिए। अरे। अरे जे मासी ने कीं कह दियो तो बात अच्छी है को नहीं। मासी तो बेचारी म्हारा हुक दुख पूछण आई। अरे। अरे बेटी रो तो केवणो वियो। हाँ। अरे पिताजी तो आगे जाकर डब गया। अरे हाथ जोड़न केवण लागा, ज्यूं रावळी मरजी वे, अंधाता री इंछा वे, ज्यूं करावे। अरे। अरे भाई, मने तो ए बातां करी जको हकरी लागी को नहीं। हैं? के भाई, मने तो ए भलाई री बातां नी लागी। हाँ। जणा बेटी बिचळे बोली के म्हारो घणो ही भलो करियो। अरे। अब थां लोगां ने म्हारे वास्ते कीं होच करणो को नहीं। तो पिताजी माडाणी आपणे को अरे। अरे हंसी हंसता केवण लागा हाँ। के म्हारी हस्ती रे मायने कांई है जको मैं आपरो होच करां। अरे। अबे तो आपने ज म्हारो होच करणो है। अरे। तो मासी आपणे को चिपता ही तो हाँ। अरे एकदम डरगी ही। अरे। पिताजी हाका करिया जणा। हाँ। पण भाणजी जो जोड़े जुड़ी नी। अरे। जणा मासी ने कीं पाछो जोश बंधियो। अरे। और पिताजी तो आपणे को कोळी रे मायने बड़गा हा। हाँ। अन अबे आपणे को जावता ही अर बिजली ने डरावे जैड़ी किड़क करी। अरे। के म्हारी तो भाई, अर अठे बारणे थने नी आवणो हो। हाँ। पण एड़ा ही सूरबीर हो नी, अरे। तो कंवर साहब ने पग झिलाई, हाँ। अर दांतां में तिणकला घलाजो, अरे। जणा जाणां के हाँ भाई, बाई साहब में कीं ताकत है। अरे। आ कर भवानी हगळा ने आपणे को भू पाई दियो। हाँ। अर थे हगळा ही भाई हो जको, अर देख लेवां। हाँ। कंवर साहब रे पगां रे माथे माथो रगड़ रगड़। अरे। अर थाने माफी मांगणी पड़ी। अरे। अर आपणे को ए बातां करी हरेंद्र जी। हाँ। तो पिताजी ने रीस तो घणी आई। अरे। पण बेटी रे सामी कीं जोर चालियो नी। अरे। अर हाथ जोड़ महाराणी जी ने अर्ज करी। अरे। कि आपरी लारली बातां रो होच कोनी। हाँ। पण इण दापण री संगत सूं आपरो अरे। जरूर मने लागे मामलो गड़बड़ वे, आई जको थाने हकरी शिक्षा नी देवे। हाँ। भाई सा कयो, मने तो अजे तक मासी दी जको शिक्षा हकरी दी, गलत दी को नहीं। ए राजा जी री टापड़ियां कोप करेला। अरे। अर बेटी एकदम लूखी वाणी में जवाब दियो। अरे। के म्हारो भूंडो भलो चितारण री। हाँ। मैं पूरी होजी है पिताजी, थाने होच नी करणो। अरे। राजा जी रे कोप सूं थारा थरणा कांपता वेला। हाँ। अरे मैं तो घड़ी घड़ी वारो। अरे। मने डर मती बतावो। हाँ। थाने 20 बड़ा मैं बात समझाई दी। अरे। अर थाने हाल समझ में आई को नहीं। बेटी कह्यो, पिताजी म्हाने काई राजा जी रो डर बतावो। अरे। पछे वा मासी रे सामी मुंडो करन बोली, मासी, हाँ। तू बेळा कुबेळा किणी वगत निसंग म्हारे कने आजे। अरे। मासी भाणजी हाथी करां। अरे। थने कोई पलणियो को नहीं। अर बा हथेली सूं आपने कतरी खाज खिणता बोला बोला पाछा मासी जी रवाने हुया है। अरे। अर बेटी पाछी आपरा काम काज रे मायने लागी है। हाँ। अर मिठास रा सुर में बोली, मासी, आ दुनिया री तो आ ई रंगत है, दुनिया री रंगत बहुत न्यारी है। अरे। बिरथा रीस करणे रे मायने कीं आणी जाणी है को नहीं। थारी बातां सुणिया मासी मने घणो नवो ज्ञान मिलियो। अरे। अर तू जाणे जकी अगली बात मने बताई दे। हाँ। तो एकर महाभारत रचणिया व्यास जी ने मैं मात कराई दूं। अरे। तो मासी कह्यो, बेटी क्यूं थू आपने को कीड़ियां माथे अर पंचेरियां धमकावे? अरे। अर ई तो कोड करणा दिन, अर म्हारा तो पहले ही ढळगा बेटा। हाँ। अबे कोई मान करे या गुमान करे, मने इण मायने कीं डर री बात को नहीं। लोग चाहे प्रेम हूँ बतलावे, चाहे दुर्गा रे बेटा, मैं तो बूढ़ी वेगी। हाँ। मने में आ बात रो कोई रीस गुस्सो है को नहीं। अणगिण भेळा हुयोड़ा है। हाँ। अर कबूड़ा जिण भांत मिनखी रे रपटिया कानी कानी लावे नी। अरे। ज्यूं मैं तो गांवरा ने देखूं जणा म्हारो कानी कानी मुंडो ले लूं। अरे। उणी भांत थारा बारे आया हिया रे मायने। अरे। अन अटैक विया हगळी बातां कानी कानी म्हारे तो बेटा बिखरगी। अरे। अर अबे मने कीं बातां याद री को नहीं। अरे फगत एक बात काळजे रे मायने म्हारे हूळ खटके ज्यूं खटके। अरे। के जे किणी साधु री भुरकी सूं थारी काली मासी पाछी जवान वे जावे नी, अरे। तो उण कूख रो पतियारो ले सकूं। हाँ। लुगाई रो जमारो पाई ने एकर तो भाई पोतड़िया रो कस अर हाथां नी लागो। अरे। तो 70 बरसां रो यो नरकवाड़ो क्यूं भुगतियो? अरे। अन बेटी रा, अरे उणरा आपणे को परिवार ने पाळे, बेटा ने जमारो देवे नी। अरे। जणे स्त्री रो बेटा जमारो हुदरे है। हाँ। ठीक है नी? अरे। अर बेटी तू इण मरम ने काई समझे? अरे। के म्हारी मौत रे सागे फगत मैं एकली मरूंला। हाँ। म्हारा सूं पहली री हगळी अणगिणत पीढ़ियां अरे। हमेशा रे वास्ते मर खूटेला। अरे। म्हारे हाथां मिनख रे अमरपणे री हित्या वी। हाँ। अर पण इण बात ने भाई अमूजणी रे बिना मैं एक पलक ही नी पाथरूं। अरे। पण इण सूं काई वे बेटा, दूजा मिनखां रे वास्ते तो एक पलक सूं ही बत्ती मौत। अरे। अर एक पलक रे मायने जिंदगी है। हाँ। पण म्हारी मौत रो वगत तो 70 बरसां जितो लांबो लड़ाक वेगो। अरे। मौत रे एक छिण सूं ही दुनिया थर थर कांपे। हाँ। पण थारी काली मासी तो मौत हूँ डरे को नहीं। 70 बरस पूरा कर दिया बता। अन म्हारे इण दुख रो भाई रोजनामो दुनिया री हगळी बहियां रे मायनूं कोई गायब होगो। अरे। अर कई जुग पूरा हुया पण आ मासी तो यूं बैठी है। हाँ। बेटी, म्हारी उम्र पाया बिना इण दुख रो भरम थारे हिये परस नी करेला। अरे। ज्यूं थारी उम्र आगे बढ़ेला, ज्यूं थने दुनिया री ठा पड़ेला। अरे। अर तो ही बिना बताया मैं भाई अबूरी नी वे। हाँ। आ म्हारे बस री बात कोनी। अरे। अन आपणे को पिताजी हर ज्यूं बोले नी, हाँ। तो भी म्हारी भावना है। अरे। अन मैं तो ज्यूं म्हारे जची ज्यूं ज भाई करूंला। हाँ। अन मन में आई जको बेटा थने कह दी। अरे। थारे समझ में बैठे तो चोखी, नी समझ में मायने बैठे तो भाई चोखी और काई। हाँ। अन आज री भाई इण बकबकी सारू थारी काली मासी ने माफ कर दे। अरे। 70 बरस सारू आपणे को मैं तो दुखी देखियो। हाँ। आज थोड़ो क भाई है जको मने थने कहण रो मौको आयो, जणा म्हारे थने काळजा रो दुख बतायो। अरे। और म्हारा हाथ जोड़ फगत आ ईज विनती है कि तू इण री बातां रो कोई विचार मत करजे। अरे। अरे बेटी कह्यो, हाँ। तू मने एड़ी बावळी समझे काई? अरे। अरे थारो ओ दियोड़ो ज्ञान है नी मासी, जको मैं जीवन भर याद राखूं। अरे। और म्हारे वास्ते तो थारो ज्ञान है जको अमृत है। अरे। तो देखो दुखी ने दुखी मिले हरेंद्र जी, जणा दुख री बात बतावे। हाँ। आ काली मासी आप रो। अरे। अर बाल विधवा होणे रो दुख बतायो। अरे। और कह्यो बेटा, म्हारो जमारो कीकर बीतो है। हाँ। बालपणो है जठूं लेर आज 70 बरां तक मैं जीवन में कई कई बातां हुणी। हाँ। और कहे के आ रे पीर में लोगां री बातां सुण सुण न जिंदगी कीकर हितर भर लिया। अरे। के तो मैं जाणूं के भगवान जाणे। हाँ। इण वास्ते तू ही बेटा हिम्मत राख। हाँ। हिम्मत राखे बिना संसार में आदमी री कोई कीमत को नहीं। और जको तू वचन कयो जवाईसा ने, वो वचन पार करजे। अरे। आ कयो मासी चिंता ही मत कर, जाणूं तो हूँ के भगवान म्हारो वचन पार करी। अरे। तो देखो हरेंद्र जी, कीकर भगवान पार करी, कीकर पार नी करी। हाँ। जको आपां अगले छठे भाग रे मायने आगे इण बात रो अगले भाग में अगली बातां सुणां। अरे। और सुणावां श्रोता ने। हाँ। तो श्रोता ने कहणो सा बात ने बड़ी ध्यान लगा सुणजो। अरे। और चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो।